नमस्कार भाई लोग आज रउआ सबके सामने बहुत दुखद खबर लेके आइल बानी कि एको आरोपी एको मुजरिम इतना जल्दी जेल से छूट जाता। इस संभव कैसे हो सका था। तो रिक्वेस्ट बा आप सब से कि अगर रउआ सभी चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली और वीडियो को लाइक कर दी। भाई लोग, आकांक्षा दुबे सुसाइड में जौन केस चलत रहे समर सिंह आकांक्षा दुबे वाला, ओमें समर सिंह के बिल हो गईल बा और छूट गईल बा। भाई लोग, हाँ हम सही कहा तानी, वो छूट गईल बा, घर पे भी आ गईल बा, एको सॉन्ग भी कैला सभी हाल ही में। आखिर इतना सबूत इतना प्रूफ मिलला के बाद भी एको आरोपी एको मुजरिम इतना आसानी से छूट जाता। का एकरा पीछे केहू के राज बा? रिक्वेस्ट बाटे आप सब से कि ऐसन वीडियो को नज़रअंदाज ना करब आप सब, ताकि इतना ज़्यादा शेयर कर दी, इतना ज़्यादा लाइक कर दी, इतना ज़्यादा कमेंट कर दी कि इनकरा के न्याय मिल सके, उनका फैमिली वाले के भी न्याय मिल सके। तो रिक्वेस्ट पर हाथ जोड़ के विनती बारा हुआ सबसे कि इतना सबूत मिलला के बाद आखिर ऐसन काहे होता। का एकर मुजरिम एकर आरोपी संजय सिंह बा? केहू भी हो, ओकरा के सज़ा भारी से भारी सज़ा मिले के चाहिए और उनके फैमिली वाले के न्याय मिले के चाहिए। काहे कि रउआ सब वीडियो में देखले बानी कि उनके माई, उनके पिता, मतलब पूरी फैमिली कितना रोवता, कितना गिड़गिड़ाता न्याय खातिर। तो रउआ सबसे हाथ जोड़ के विनती बा कि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी।